सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। गांव गली खोर महके ये अगरबत्ती धूप हा, दुनिया दीवाना होगे ये तोर मोहनी रूप मा। मोर दिल मा बसे हे एके नाम, मोर दिल मा बसे हे एके नाम। सीताराम, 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 सीताराम। गांव गली खोर महके अगरबत्ती धूप मा, दुनिया दीवाना होगे तोर मोहनी रूप मा। गांव गली खोर महके अगरबत्ती धूप मा, दुनिया दीवाना होगे तोर मोहनी रूप मा। दिल मा बसे हे सीताराम, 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 सीताराम। गांव गली खोर महके अगरबत्ती धूप मा, दुनिया दीवाना होगे तोर मोहनी रूप मा। गांव गली खोर महके अगरबत्ती धूप मा, दुनिया दीवाना होगे तोर मोहनी रूप मा। दिल मा बसे सीताराम, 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 सीताराम। पत्थर भी जिन नाम से बंध के पानी में तर जाए, ऐसे सुखकारी दुख भंजन नाम के जो गुण गाए। पत्थर भी जिन नाम से बंध के पानी में तर जाए, ऐसे सुखकारी दुख भंजन नाम के जो गुण गाए। पत्थर भी जिस नाम से बंध के पानी पे तर जाए, ऐसे सुखकारी दुख भंजन राम का जो गुण गाए, नाम का जो गुण गाए। भरी दरबार में विभीषण ने ताना मारा कि ऐ बजरंगी, क्या तुम्हारे दिल में भी राम है? तब हनुमंत लला जी ने क्या कहा? सुन ऐ विभीषण, वही नाम के मैं गुण गावत हूँ। देख ऐ विभीषण, छाती चीर दिखावत हूँ। सुन ऐ विभीषण, वही नाम के मैं गुण गावत हूँ। देख ऐ विभीषण, छाती चीर दिखावत हूँ। तो वीर बजरंगी ने कहा कि ऐ विभीषण, ले देख, मेरे दिल में भी राम है, मेरे तन में भी राम है, मेरे मन में भी राम है, आ देख ले, मेरे धड़कन में भी राम है। और हनुमंत लला जी ने क्या कहा? मोर दिल मा बसे हे ओही नाम। अब दोनों हाथ ऊपर करे के प्रयास करन। काकर काकर दिल हे? कई झन तो उठाबे नहीं करे, कोन ला दे रहे हो? काकर काकर दिल में राम बसे हे? हमर कहो। काकर काकर दिल में राम बसे हे? जोरदार हमर कहो। काकर काकर दिल में राम बसे हे? क्या बात है। एक बार दोनों हाथ ऊपर करन भैया हो। बढ़िया हे। तुहर मन कर तो दिल हे, हमर कर तो दिल नहीं हे ना, बिल नहीं हे। अब दोनों हाथ ऊपर करन भैया दीदी हो। हमला राम के पीछे चलना चाहिए कि रावण के पीछे? तुमन ठीक रहा, तुमन ठीक कहा दीदी हो, भैया मन से निवेदन हे, हमला राम के पीछे चलना चाहिए कि रावण के पीछे? सुनो तो दीदी, का कथे ओमन हा? अभी कहाथे राम के पीछे चलना हे कही, 3-4 दिन होन दे, त राम में से आ के मात्रा निकाल लिही, अउ काकर पीछे जाही? रम के पीछे जाही। काकर पीछे जाही? रम के पीछे। रम मतलब रावण, एकेच मतलब हे दीदी। अभी राम कहाथे, तीन-चार दिन में आ के मात्रा निकाल दिही राम में से, वो का बन जाही? रम बन जाही। तो हमला रम के पीछे नहीं चलना चाहिए, तो काकर पीछे चलना चाहिए? कोन कथे, रावण कहेंगे? अच्छा बात है भाई, बोल दे वृंदावन बिहारी लाल महाराज की। अब वो भैया हो, काबर? एक झन भैया, मैं नहात रहेंव तो बोर में मिले रहिस, वो पी रहा है तदगत तदगत। मैं पूछेंव ओला, "ते काबर पिए हस भैया?" वो का कथे, "नहीं भैया, मैं कभू नहीं पियों, आज हमर गांव में रामायण होथे, तेकर खुशी में पिए हूँ।" मैं कहूं, तोर हिसाब से तो रामायण ही नहीं होना चाहिए। बोल दे वृंदावन बिहारी लाल महाराज की। अब दोनों हाथ ऊपर करन भैया हो, प्रेम से बोला रामचंद्र महाराज की। दीदी मन से निवेदन है, जे बुलाही जय, जे नी बुलाही जय, ओकर जिंदगी, जे नी बुलाही जय, जोरदार कहो दीदी हो, आखिरी गाना है, जे नी बुलाही जय, ओकर जिंदगी। अउ भैया मन से निवेदन है, जे बजाही ताली, ओकर बने रही। वाह, कहाँ कहाँ भाग जाथे मन ह घलो, जे बजाही ताली तो ओकर बने रही साली, कहा कोन तो? ऐसे नहीं कहा भैया हो, जे बजाही ताली ओकर बने रही, हाँ, घरवाली। काबर? राम अउ सीता के जोड़ी, राम अउ सीता के जोड़ी, भगवान शंकर अउ पार्वती के जोड़ी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल महाराज की। अब मोर दिल मा बसे हे के नाम। का नाम दीदी हो? क्या बात है दीदी मन, तीन सीता। अब भैया मन से निवेदन है, मोर दिल मा बसे हे के नाम। कौन से नाम भैया हो? क्या बात है, दीदी मन किहिन सीता, भैया मन किहिन राम, और सीता और राम ला जोड़ दिया जाए तो का होही भैया हो? जोरदार, जोरदार, का होही? क्या बात है, प्रेम से बोलो सीताराम भगवान की। मोर दिल मा बसे हे के नाम। जोरदार दोनों हाथ ऊपर उठा के, सीताराम, सीताराम, सीताराम। एक कैमरा वाला भैया से निवेदन है, थोड़ा सा एक बार देखबे भैया। ये नानचुक नोनी बहुत जबरदस्त नाचत हे, नान्हे नान्हे नोनी। ये दे, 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 बोल, दिखा तो, कैमरा में दिखा तो, बिल्कुल जबरदस्त नाचत हे भाई, भयंकर जबरदस्त। सीताराम, सीताराम, सीताराम। नोनी से निवेदन है, अब मैं ओकर से कैसे गोठियाऊं, छत्तीसगढ़ी समझ भी नहीं करे, अंग्रेजी गोठियाऊं, वो नहीं समझे। नोनी, देख तूने, इंद्री सेंद्री पेंद्री कोंटी नानी कोंटी, देख रोल भिड़ के देखे। राम राम दादी। सीताराम, सीताराम, सीताराम। मोर दिल मा बसे हे के नाम, सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। लगे राम दरबार तभो ले लागत हे खाली खाली। अगर झूम कर दी जयकार, नइ आवे ये मौका खाली। नहीं ते ऊपर वाला दिही गाली ना, डोकी दाई हा। देख तो डोकी दाई हा, मुच मुच हाँसत हे, दांत नहीं हे तिहा ले। लगे राम दरबार तभो ले लागत हे। जोरदार, जोरदार। लगे राम दरबार तभो ले लागत हे खाली खाली। अगर झूम करो जयकार, नइ आवय ये मौका अउ, हाँ, काली। नइ ते ऊपर वाला दिही, कइसे दिही? हैं? जब हम अउ तुमन झगड़ा होथन ते का कथन? इंद्री सिंद्री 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 रे पांडु। अउ भगवान के जब गाली पड़थे तो बड़े बड़े के वृंदावन बिहारी लाल की। आवो भैया हो, परमात्मा के गाली ले बचना हे ते का करे ल पड़ही? दे ताली भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। लगे राम दरबार, तभो ले लागत खाली खाली। अगर झूम करो जयकार, नइ आवय ये मौका काली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। भैया दीदी हो, परमात्मा हम और आप ला सब ला बनाए हे, लेकिन निवेदन हे वो लइका मन से, आप मन बताओ भैया हो कि परमात्मा हम सबके मुंह ल काबर बनाए? देखे दीदी हो का कथे भैया मन ह? पाउच तंबाकू खाए बर, सिगरेट धुआं उड़ाए बर, पाउच तंबाकू खाए बर। का कथे दीदी हो भैया मन ह? पाउच तंबाकू। जोरदार कहो दीदी हो, हो सकथे तुंहरो घर के मन ह इंगा जिंगा उंदो पों। का कथे भैया मन ह? पाउच तंबाकू, हाँ, अउ सिगरेट के धुआं। एक सत्य बात कहत हूं भैया दीदी हो, जेन लइका बरोबर दूध पिये ल नी छोड़े हे, नदिया में सिगरेट धर के बइठे रथे। जेन लइका बरोबर दूध पिये ल नी छोड़े हे, नदिया में सिगरेट धर के बइठे हे। एक दिन ओकर ददा गिस उही डहान ले, एक झन कथे, "वो तोर ददा आत हे।" त का कथे, "आन देख ना, हम गदा धर के बइठे हन।" हैं? जहां अपन माता पिता के सम्मान नहीं होय भैया, का सोच के देखनी हमर समाज हो सकथे का? दुकान में गिन, तहां नजर में नजर पड़ गे। का में नजर पड़ गे? हाँ, नजर में नजर पड़ गे। अउ नजर का के नाम दीदी हो? पाउच के नाम हे। का के नाम हे? हाँ, नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे। अउ झटपट घलो का के नाम हे? पाउच के नाम हे। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, गुंडा राज। गुंडा राज कइसे, ध्यान देहू, एक मस्त वाला बात बतात हों, एकदम स्पेशल वाला। एक जगह लिखा रहा है इसने, दूसरी बाई को पतंग छाप में वोट दें। के नंबर के बाई को? दूसरी बाई को पतंग छाप में वोट दें। मैं केहेंव, एकर पहली बाई कहाँ हे, जे दूसरी बाई ल खड़े कर दे? एक झन कथे, "नहीं भैया, ये गुंडा राज के कमाल हे, विपक्षी के कमाल हे, ओकर नाम दसरी बाई हे, दसरी में ऊ के मात्रा ल बढ़ा दे तो दूसरी बाई हो गे।" देखो भाई, तुंहर में कोई होही त मैं तुमन ला नहीं कहत हों भाई। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, गुंडा राज, तहां दबंग। बॉडी नहीं हे, तिहां ले दबंग। अब मोला मत कहो भाई, मैं तो बचपन से ही रेगड़ू आदमी हों। हाँसो भाई, तहू मन ह। नोमेन भैया जानत, बचपन में एकदम रेगड़ू आदमी मैं हों तो। नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, तहां दबंग, तहां आशिकी। वाह, सही कहा तुम भैया, आशिकी कइसे? जेला देख ते मोबाइल धरे हे अइसे, पी पो पू। मोबाइल धरे हे, हेलो, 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 कहाँ? हेलो, आवाज नहीं सुनाई दे रहा है, एक काम करो न, छानी में चढ़ो ना। आज के लइका माँ बाप के नाम ला बदनाम करे जाथे, का सोच के देखे न हो भैया हो, ये हमर समाज हो सकथे का? नजर में नजर पड़ गे, तहां झटपट दे, तहां पान राज, तहां दबंग, तहां आशिकी। अब तो आशिकी, आशिकी कोन हरे 2 कथे? आशिकी 3। कइसे आशिकी 3? गणेश भगवान 11 दिन ले माढ़े रथे। के दिन ले माढ़े रथे? कोन कथे 12 दिन ले? गणेश भगवान 11 दिन ले माढ़े रथे। गणेश भगवान शंकर भगवान ला का कथे, "हे मेरे पिताश्री।" तौन शंकर भगवान का कथे, "ही ही, मन में पहला लड्डू फूटा।" बताओ पुत्रे कथे, गणेश भगवान का कथे, "हे मेरे पिताश्री, मैं तुंहर 11 दिन ले माढ़ा हूँ।" के दिन ले माढ़ा हूँ? हाँ, मैं तुंहर 11 दिन ले माढ़ा हूँ, लेकिन दुर्भाग्य है, गाना मेरा नहीं, गाना हनी सिंह का चल रहा है। गाना मेरा नहीं, गाना हनी सिंह का चल रहा है। ऐसा लगता है दादा, जानो मानो यह मैं नहीं, वह स्वयं साक्षात हनी सिंह माढ़ा है। अतका ल सुनथे शंकर भगवान तहन का कथे, "ही ही, मन में दूसरा लड्डू फूटा।" बताओ, अउ का ओतरी बेर पार्वती माता पहुंचथे, "गज्जू।" मैं तुंहर गांव के गज्जू ल नी कहत हूं भाई। बेटा गज्जू, कलयुग के एकाध ठो गाना सुना। पहला गाना सुनो मम्मी, 12 महीने में टिंग चिकिन डिंग चिकिन। ये पहला गाना मम्मी। बेटा दूसरा गाना, दिल बदतमीज, दिल बदतमीज। ये कोन बदतमीज हे बेटा? नहीं मम्मी, ये कलयुग के बदतमीज मन के गाना हे, जे मन राम कथा तो सुनथे लेकिन ओकर अनुसरण नहीं करे, जे मन बुरा काम करथे। अब एक सत्य बात भैया, जेन जगह भगवान के गाना चलना चाहिए, हमन दूसरा गाना चलाथन। दुर्गा माता माढ़े रहे इसने मंच में, अउ गाना चलत रहे का, टूरी नहीं जानी री नहीं जानी। दुर्गा माता देखथे एती ओती ला, एकर तो कोई नहीं हे, कोन ला कहाथे? एकर तो कोन नहीं हे, कोन ला कहाथे? सोच के देखन भैया हो, का ये हमर समाज हो सकथे? ए राम कथा के माध्यम से हमला बदले ल पड़ही, थोड़ा थोड़ा बदले ल पड़ही, अउ राम कथा के माध्यम से, अउ कोई साधन नहीं हे। अब गलत बात हे भैया हो, तुमन बताओ, यदि परमात्मा हम सबके मुंह ल काबर बनाए? देखे भैया हो का कथे, स्नो पाउडर लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर। का कथे भैया हो, दीदी मन स्नो पाउडर लगाए बर, ओल्ड लिपस्टिक बोरो प्लस फेयर हैंडसम क्रीम, 6 हफ्तों में निखार। के हफ्ता में निखार? 6 हफ्ता में निखार। अब मैं कहथों भैया, भैंसा ल टेका देना उही कर, पंडरू होही? भैंसा कहीं पंडरू होही? 6 हफ्ता का 6 महीना में पंडरू नहीं हो सके भाई, हैं? यहू गलत बात हे। तो काबर बनाए हे मुंह ला? राम भजन ला, राम कीर्तन सुनाए बर। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। हाँ, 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 पाँव बनाए हे काबर? अजी पाँव बनाए हे काबर? भैया हो, मुंह के बात तो हो गया, बात हे पाँव के बात। भैया मन से निवेदन हे, आदरणीय भैया मन से, राम कथा सुना तो बताए के प्रयास करू, काबर बनाए हे पाँव ला, हैं? देखे दीदी, वो का कथे? दारू भट्टी जाए बर, दारू भट्टी जाए बर, दारू भट्टी जाए बर। का कथे दीदी हो, भैया मन ह दारू भट्टी? जोरदार कहो दीदी हो, हो सकथे तुंहरो घर के मन ह उंडू, उंडू, उंडू। का कथे भैया मन ह दारू भट्टी? अभीच मौका हे, बाद में कहू त का कही, हे पंगन में मिट्टी में मिला दूंगा। मिथुन बन जही दीदी हो। पिए के बाद सब हीरो बन जथे, बाकी का रथे ओमन ह? क्या बात हे, जीरो। बिल्कुल सही बात हे। ये हमर समाज बर्बाद होथे, हमर देश बर्बाद होथे भैया हो। एला बदले ल पड़ही राम कथा के माध्यम से। एक झन भैया मोला पूछिस, एला पिए म मोर खस्सी सिरही नहीं? मैं केहेंव कई झन के घर दुआर सिरा गे, कई झन के बाई बच्चा सिरा गे, तोर खस्सी सिरही नहीं? प्रेम से बोल राजा रामचंद्र महाराज की। अब एक बिल्कुल सत्य घटना बतात हूं भैया हो, ध्यान देवो। हमन नागपुर गे रहेन, कहां गे रहेन? नागपुर गे रहेन। इसने मंच रहय, एक पार दुर्गा माता, अउ यहू पार का माढ़े रहय, कोन कथे? गणेश भगवान। यहू पार दुर्गा माता, यहू पार दुर्गा माता। अब एला पिए के बाद देखो, ए पार के मन ए पार पूजा करे नइ जाय, अब ए पार के मन हा एक पार पूजा करे नी जाय। अउ झगड़ा देखो, एक पार के मन ह गाना सुनात हे, केते पार वाला मन ला? ये पार वाला मन ला का? हे तोला मार के मैं हा गिराहूं रे, मैं टुंडुक डुनडुन, मैं टुंडुक डुनडुन। केते पार वाला मन हा? ये पार वाला मन हा। गाना जइसे बंद होइस, तने पार के मन का कहाथे, हे कहाँ जाबे रे बैरी, आज तोर काल खड़े हे। का सोच के देखेन भैया हो, ये राम भक्ति म घलोक, माता के भक्ति म घलोक हमन पक्ष अउ विपक्ष के बात करथन। ये तो अइसन निष्पक्ष हे भैया। देखो, बीच म कई झन भाजपा वाला होहू, कई झन कांग्रेस वाला होहू, अउ कई झन झाड़ू छाप वाला होहू। मत हाँसो भाई, हाँसथो तो मन, बहुत पॉलिटिक्स हे भाई। कई झन कांग्रेस वाला होहू, कई झन भाजपा वाला होहू, लेकिन राम कथा के एक बात देखो, दो विपक्ष होते हुए भी राम कथा के माध्यम से निष्पक्ष बइठे हो, इही तो राम कथा के सुंदर से पर्याय हे। काबर बनाए हे पाँव ला? यहू गलत बात हे भैया। तुमन बताओ दीदी, काबर बनाए हे? देखे भैया का कथे, ब्यूटी पार्लर जाए बर, ब्यूटी पार्लर जाए बर। का कथे भैया दीदी, ब्यूटी पार्लर जाए बर? आजकल तो डोकरी दाई मन घलोक ब्यूटी पार्लर जात हे। धन्य हे, कम से कम ब्यूटी पार्लर तक जात हे, नहीं ते आजकल के नोनी मन तो जींस पहिन के निकलथे। कहीं वहू ल देखिस का दाई मन घलोक पहिने में रेंगे ल नहीं सकती। बोल वृंदावन बिहारी लाल महाराज की। राम कथा हमला जीवन दर्शन देथे भैया हो, कुछ सुधार हो तो बेहतर हे। अब एकरो बर नी बनाए हे पाँव ला, त काबर बनाए हे? जेन कारण से आप घर से लेके राम जी के दर्शन करे बर आए हो, कथा सुने बर आए हो, काबर बनाए हे? रामायण मा आए बर, राम कथा मा आए बर। अब दोनों हाथ ऊपर करन भैया हो, आखिरी बार, एक बार हमन घर चल देबो। दोनों हाथ ऊपर करन भैया मन से निवेदन हे, जेमन ब्यूटी पार्लर जाथे। कोन कोन जाथो भाई? बोल दे वृंदावन बिहारी लाल महाराज की। इहीच गलती करथन हम और आप। कैसे? जे रास्ता पे नहीं चलना चाहिए, कोई कथे तहन बिना सोचे समझे हमन हाथ उठा के तैयार हो जाथन। ये बात से ही सीख मिलथे भैया कि सोच लो, विचार लो, तब फिर वो रास्ता में चलो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र महाराज की। कोन कोन राम जी के रास्ता में चलथो? क्या बात है। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। प्रेम से बोलो राजा रामचंद्र महाराज की जय। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। मेरे राम, मेरे राम, हे राम, हे राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा, मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा, मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। मेरे राम, मेरे राम, हे राम, हे राम। मैं तुझको, कहाँ घर तेरा है इस गली में, ढूंढूं मैं तुझको, कहाँ घर तेरा है इस गली में। तू तो हर घर में, इस बागवान के हर कली में, तू तो हर घर में, इस बागवान के हर कली में। गम नहीं उम्र भर आंसू के पिए जाने का, जिंदगी नाम है मर मर के जिए जाने का। दर्द की आखिरी, ओ, दर्द की आखिरी चुभन को मिटाने आजा, दर्द की आखिरी चुभन को मिटाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। नाम झूठा कहीं दुनिया को दिखाने आजा, नाम झूठा कहीं दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू किसी और से मिलने